सवरिया ऑफिशियल चैनल के माध्यम से बाबा हमरे मुखार बिंद से एक एक नई गीत सुनत बानी जा। बाबा आई भैया हो, आज हमारा समाजवादी गीत आप सबके बीच में प्रस्तुत बा है और आज अपन यूपी कहत बा। यूपी के आगाज बा कि अब की पारी सपा सरकार। बाबा यूपी पुकर ले बा का आवा फिर से अपन यूपी तो है बुलावे भैया जे। आवा फिर से अपन यूपी तो है बुलावा भैया जी। क्या बात है? फिर से अपन यूपी तो है बुलावा भैया जी। ए बुलावे भैया जी के बुलावत बा? के अखिलेश भैया के। ए बुलावे भैया जी, ए बुलावे भैया जी, आवा फिर से अपन यूपी तो है बुलावे भैया जी। आवा फिर से अपन यूपी तो है बुलावा भैया जी। आवा फिर से अपन यूपी तो है बुलावा भैया जी। क्या बात है? वाह! क्या बात है? और भैया हो, आज इस समाज के देख के ही कवि के लिखे के पड़ गई। बाबा सरकार में का होत बा? बाबा हमारे परम आदरणीय परम श्रद्धेय श्री संतोष कवि जी के हाथ के लेखनी, गजब की लेखनी लिखल गई का। अरे होते अनेक रोज हवा पे बेलगाम सरकार बा। बेलगाम सरकार ये भैया बेलगाम सरकार। अरे वाह! बेलगाम सरकार ये भैया बेलगाम सरकार बा। रोज कहीं न कहीं हत्या, मर्डर, गोली जरूर चलत बा। बाबा आई हम जौनपुर के सरजमी से बिलोंग करते हैं। यहीं पे अनुराग यादव के हत्या हो गई। कम से कम आज 1 से 1.5 महीना हो गई। कुछ अब ही ले कन्फर्म ना भई। बाबा बाबा के बुलडोजर कहाँ बा ये भैया? यही खातिर कवि के लिखे के पड़ गई का। अरे होते या नेत रोज हवा पे बेलगाम सरकार बा। बेलगाम सरकार ये भैया बेलगाम सरकार। अरे बाबा बा! बेलगाम सरकार ये भैया बेलगाम सरकार बा। और कुल तक कुल छोड़ा, आप लोग हमारे चैनल के माध्यम से खुद ही गीत के सुन ले होखबा बाबा और पूरा देश सुन ले बा कि डॉक्टर साहिबा के रे का हो ये सरकार बा। यही खातिर कहे के पड़ल का बेटी बहन सुरक्षित नहीं, चरम पे भ्रष्टाचार बा। चरम पे भ्रष्टाचार ये भैया चरम। अरे बाबा बा! चरम पे भ्रष्टाचार ये भैया चरम पे भ्रष्टाचार बा। यही खातिर यूपी के जनता कहत बा कि जवन 22 में भइलू 27 में ना होई। अब की पारी हमनी के अखिलेश भैया के आगमन होई। बाबा यही बदे कहे के पड़ गई का ए भइल व्यवस्था छिन्न भिन्न के सजावे भैया जी। बहुत अच्छे। भइल व्यवस्था छिन्न भिन्न के सजावे भैया जी। आवा फिर से अपन यूपी तो है बुलावे भैया जी। आवा फिर से अपन यूपी तो है बुलावा भैया। अरे वाह! आवा फिर से अपन यूपी क्या बात है? भैया जी।
हम सभी लोग इतने धन्य भाग हैं, भोजपुरी भाषा में धन्य भाग जेके कहल जाला बाबा कि वहाँ पे श्री रामचंद्र जी हमने के किशन कन्हैया के जन्मभूमि बा। बाबा रावण के दिवाल के रावण वाला कर्म केहू करे के तो ओकर के जिम्मेदार बा। हाँ अच्छा हर समय अपनी आदमी अच्छाई के निकालेला, बुराई के ना। बाबा यही खातिर कवि के दिखावल कइल कि वेशभूषा पे नाया के अंदर के आदमी के पहचाना। बाबा कवि के लेखनी बताओ चाचा। अरे जे अपराधी बड़ा पाई हवा उहे करत बा शासन। वहाँ करत बा शासन भैया, वहाँ करत बा शासन। अरे बाबा अरे वहाँ करत बा शासन भैया, वहाँ करत बा शासन। शासन के करत बा के जे अपराधी बा। का हो चाचा? अरे देखे में साधु जस लगे, देखे में साधु जस लागे, नित से लागे दुशासन। कवि के गजब के लेखनी बा बाबा कि देखे में साधु जस लागे, नेत से लगे दुशासन। ई बात सही बा, नाम ना ले काहे से कि हमरो जान के कुछ परवाह बा। बाबा समाजवादी गावे के बाद एक बार हाथ कलेजा पे धक के तब गावा। हाँ गावे के तो सब गा ले जेकरे पावर बा, बाबा लेकिन इस समाजवादी गावे बदे कुछ औरे पावर के जरूरत बा। का जाचा सही कवि के संकेत बतौलन का जे अपराधी बड़ा पाई हवा उहे करत बा शासन। वहाँ करत बा शासन भैया, वहाँ करत बा शासन। अरे बा वहाँ करत बा शासन भैया, वहाँ करत बा शासन। देखे में साधु जस लागे, नेत से लगे दुशासन। नेत से लगे दुशासन भैया, नेत से लगे दुशासन। अरे नेत से लगे दुशासन भैया, नेत से लगे दुशासन। कि संतोष धीरज के विचारे सूरज गावे भैया जी। बाबा बाबा संतोष धीरज के विचारे सूरज गावे भैया जी। आवा फिर से आपन यूपी तो है बुलावे भैया जी। आवा फिर से आपन यूपी तुहा बुलावा। अरे वाह आवा फिर से आपन यूपी तुहा बुलावा भैया जी। हाँ बुलावे भैया जी तो है पुकारे भैया जी। कैसे दयावा फिर से अपन यूपी तो है बुलावे भैया जी। आवा फिर से आपन यूपी तुहा बुलावा। क्या बात है? आवा फिर से आपन यूपी तुहा बुलावा भैया जी। आवा फिर से आपन यूपी क्या तुहा बात है? बुलावा भैया जी। आवा फिर से अपन यूपी तो है बुलावे भैया जी। जय समाजवाद।